मस्त जोरदार 20 रुपया गुपचुप खाहूँ रे। ए भाई कुमार। हाँ यार, लकेश, जोर से डरवा दिए। कहाँ जाथस भाई? गुपचुप खाय ल जाथँव। मोला भूख लगिस भाई, मोला खवा ना रे। 20 रुपया धरे हँव, चल 10-10 के खाबो। 10 रुपया गुपचुप भाई, दाँती में हाजिर हे। बात तो सही कथस, कसन करबो। मोर करा एक ठो जोरदार दिमाग हवय। काय? सुन ना, ये पैसा ला तैं धर, मैं गुपचुप खाय ला जाथँव, खाय के टंग टंग खसकहूँ। अगर गुपचुप वाला जानही नहीं, तो मैं तो देथँव पैसा कबे, अउ नहीं जानही नहीं, तो बाद में 20 के तैं खाय देबे गुपचुप। चल भाई, चल, चल, चल। चल, हाँ? मैं गुपचुप खाथँव। हाँ। एक भैया, गुपचुप बनाय दे तो 20 के। 20 के? हाँ, जोरदार वाला बनाय दे। खट्टा मीठा दही काय वाला लगही? कहीं वाला बना, पैसा तो देना। है? काय के? कहीं नो, हाँ। जल्दी बना, जल्दी बना। हाँ, आइए, काय मोर? लान, लान, लान। दही वाला एक ठन दे। दही वाला? ए कुमार, ए हाँ, कुमार, काय हे? पैसा कोन दिही? पैसा लकेश दिही। लकेश कहाँ हवय? वही तो हे। अरे दलिद्दर नहीं तो फोकट के ला खाय बर, इत्या बर्तन ला मांज तो। काली तो नहीं चली। काली अभी पहिली मांज, पहिली बर्तन ला। चल। फोकट के ला खाय बर चले आव। ए नमक हराम लकेश के चक्कर में 1 घंटा ले बर्तन मंजाइस। ओई कुहा। ये धोखे, ये धोखे, ये धोखे, प्यार के धोखे, मैंने दिल पे सहे हैं रो रो के, किसी से।